चाचा प्रणाम अंकल आंटी। खुश रहा लोग, खुश रहा लोग, खुश रहा लोग। कहाँ से होता लोग इतना हाफते हो? चाची हमारा नानी के नानी गाँव से टेलीफोन आइल रहे। कहाँ टेलीफोन आई रहे? हाँ टेलीफोन आइल रहे कि रात में शिव गुरु सिलावट पर लोहा कूटा ताड़न, अजय टोक देता ऊ पत्थर हो जाता। देखी हो लोग, तू लोग नत टोकी हो लोग, गाँव घर में सगरी हाला बा। काबे ई सच बात ह? हाँ ये चाची सच बात हो। तिवारी बकाकी के नैहरों से फोन आई रहे। अरे ई बता दे लोग तू तो ठीके कइल लोग, ना तो हमनी के तो कामे बिगड़ जाए। ओहो काहे न बताई जा, हमारे नाम हो बिगाड़ू। बिगड़लो काम बनाइला आ तहरा लोग